देखा भाई यूट्यूबर वाले भैया लोग बात है ना मुंह घुमा के ना गावल जाला है ना गावल जाला तब ना चेहरा देखी के लोग एलना छतिए से सू कमल रजू सटीगा इल खेतवा काटी नु है। ये हमार गोलू राजा भैया जी का सोहर है। कैसे कहे के बात